असांजा इंसाफ़ कयो वञे, बनी जो खातो ॾिरायो वञे, इंसाफ़ कयो वञे, असांखां इंसाफ़ पुलिस असांजी ॿुधे कोन थी। पीपल्स पार्टी जा माण्हू अॻवान असांजा ज़ुल्म आहे, असीं ग़रीब माण्हू आहियूं ऐं असांजो इंसाफ़ कयो वञे। खिपड़ुरग दे बोड़ेजी में बासरन 11 साल अॻु एग्रीमेंट कयल बनी जो खातो ॾियण बजाए मुतासिरनि जी ज़ाती खाते वारी बनी ते कब्ज़ो करण लाइ 12 जा माण्हू घुराए कब्ज़ो करण जी कोशिश करण लॻा। मुतासिर आबादगारनि अब्दुल फुरकान आराई, बशीर अहमद आराई साहिब हिन गदाईंदे चयो त दे बोड़ेजी जे ज़मींदार खां असां बनी ख़रीद कई हुई, जंहिंजा पूरा पैसा असांखां वठण बावजूदि बनी जो खातो ॾियण बजाए असांजी ॿी बनी ते कब्ज़े करण जी कोशिश कई पई वञे। इन्हनि जो वधीक चवणु हो त मुंहिंजे वालिद साहब दे बोड़ेजी में ख़रीद कई हुई वसाणनि खां, जेको असांजो खातो घुरंदा रहियासीं, असांखे दिलासा ॾींदा रहिया साईं आदत ॾींदासीं। इहो टाइम अची वियो हींअर ओणनि ते साईं असांखे कमदार मोकिले करे बनी खां कमु रोकरायो वियो, जेको तरह तरह जा माण्हू वठी करे असांखे धमकाए रहिया आहिनि ऐं असांजी बनी ते कब्ज़ो करण जी कोशिशि करे रहिया आहिनि। ऐं राति जो माण्हू धाड़ियल किराए जा माण्हू वठी करे असांखे उन बनी ते हमिलो करे आया आहिनि। असां डोड़े पाए पुलिस वटि हिते खिपरे पहुतासीं। एसे जो जेको पुलिस थाणे जो पंहिंजे खिपरे जो, हिननि असांजी को बि ॿुधी न। हू सियासी माण्हू न, अॼु अयूब वसाना जेको सियासी माण्हू आहे, शाहजहा एनी वटि वेही करे पुलिस खे बाउंड कराए करे असांखे धमकाए रहिया आहिनि। जेको हींअर ताईं असांजा रस्ता, असांजी संधी ज़ाती ॿी बि बनी हुते आहे, उन ते बि रस्ता चरियूं हाणे बंदि करे छॾिया आहिनि, जेको असां संधी ज़ाती बनी ते वञण लाइ बि हींअर मजबूर आहियूं। महिरबानी करे असांखे बनी जो पंहिंजो खातो करायो वञे ऐं असांखे इंसाफ़ ॾियारो वञे। उहो बि साईं असांजी बनी उन बोड़े जी देह में आहे, उते ई असां हिननि खां ज़मीन वरिती हुई 10-11 साल थी विया। हुननि खां पोइ यको असीं काईंदा रहिया आहियूं ऐं हीअ असांखे खाते जी हर साल असीं घुर कंदा हुआसीं। घड़ी चवंदा असांजूं बैंकूं रहियूं पियूं आहिनि, घड़ी चवंदा हाउ ॾियूं था। ईअं कंदे कंदे अॼु ॾींहुं तोणी हिननि को बि असां सां फ़ैसिलो कोन कयो, न असांखे खातो ॾिनई। नेठी असांजा हींअर जेका माण्हू चूंडंदे वक़्तु हिननि असांखे चूंडाई ऐं पांठियूं वढण जी बंदि कयूं। तंहिं महिल असां बि वरी अॻिते पोइते वियासीं ऐं इन्हनि छा कयो, जो वञी शाम जो धाड़ियल माण्हू वठी जाम माण्हू गॾु करे किराए जा माण्हू वठी ऐं अयूब जेको आहे सो 3 ॾींहं थाणे ते वेठो हो। थाणे ते ब्लैकमेल कयूं सूबेदार खे, असीं भॼी हिते आयासीं। हाणे असांजी संती बनी आहे, उते बि रस्तनि वस्तनि ते खॾा खोटे छॾिया अथनि। हाणे असीं संती बनी ते वञूं था त उहे बदमाश वेठा आहिनि, उहो हथियार खणियो वेठा आहिनि ऐं उहे असांखे लंघण ई नथा ॾियनि। असांजो ज़ुल्म आहे, असांजो इंसाफ़ कयो वञे। HRJDO न्यूज़ ते हिन वक़्त ताईं बसि एतिरो ई। वधीक ख़बरनि ऐं अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो HRJDO न्यूज़।